ऐं निशात तंज़ीम जमायत नवाज़ शरीफ़ कराची रीजन जे तरफ़ां मुखातिबु आहियां। आई एम सॉरी, थोरो प्रॉब्लम्स हलनि पिया, पर इन प्रॉब्लम जे बावजूदि बि असां ओवरकम कंदासीं। एक्चुअली प्रॉब्लम हलनि था पिया नेट कनेक्शन्स जा, छा लॉकडाउन जे करे सभु माण्हू नेट ते आहिनि, त उनजे करे थोरो लाइव स्ट्रीम में थोरो मसइलो थिए थो केॾी महिल। बहरहाल अॻारो बि थोरो मसइलो थियो, पर रिकॉर्डिंग तव्हां वटि आहे, रिकॉर्डिंग अची थी वञे, तव्हां उहा ॿुधी सघो था। ऐं हींअर मां तव्हां यकीनन लाइव हूंदुसि इनशाला। ऐं तव्हां वटि जेकॾहिं मां लाइव आहियां त तव्हां जेको आहे सो ॾिसी सघंदा हूंदो मूंखे हींअर लाइव। ऐं लाइव अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदुसि जेको आहे सो असां एक्सरसाइज़ पहिरियों 2.4 में कुझु प्लॉटिंग कर्व्स जो आहे उहे कंदासीं। तव्हां ॾिसो प्लॉटिंग कर्व्स में छा हूंदो आहे, असां बेसिकली टेबल वठी ऐं पॉइंट कंदा आहियूं, पर असांखे ही मां अॻिते हली तव्हांखे चैप्टर नंबर जेको आख़िरी चैप्टर आहे जंहिंमें कर्व्स थींदा, उन्हनि मां तव्हांखे ॿुधाईंदुसि उहो आसान तरीक़े कहिड़े सां थींदो। पर अचो पहिरियां एक्सरसाइज़ 2.4 ते अचूं था। ॾिसो to plot the following curves. Plot the following curves. Curves plot ॾिसो स्ट्रेट लाइन खे मैथमेटिक्स में कर्व ई चइबो आहे, ठीकु आहे। पहिरियां स्ट्रेट लाइन जी इक्वेशन जेकॾहिं हीअं हुजे ax प्लस by प्लस c इज़ इक्वल 0, यानी एक्स जो पावर बि हिकु हुजे, वाई जो पावर बि हिकु हुजे, त हमेशह स्ट्रेट लाइन थींदी आहे, ठीकु आहे। इहा ॻाल्हि ध्यान में रखो, स्ट्रेट लाइन थींदी आहे। ऐं हिन में ॿ क्वेश्चन स्ट्रेट लाइन जा, हिकु पहिरियों एंट्रियूं ॾिसो, पहिरियों नंबर पहिरियों मां कयां थो, पहिरियां चए थो 2x माइनस वाई प्लस 4 इज़ इक्वल टू 0 ही आहे। हिन खे त असां कीअं प्लॉट कंदासीं, हिन में असां पहिरियां वाई खे सब्जेक्ट में ठाहींदासीं, त वाई जेके हिन पासे खणी त वाई जेको ठाहिबो आहे 2x प्लस 4 जे। हाणे टेबल ठाहियो, टेबल में चंद वैल्यू मखसूस हुजनि, जेके मखसूस वैल्यू हुजनि टेबल में, टेबल ठाहींदासीं असां हीअं, हिते एक्स ऐं हिते वाई। एक्स जो पहिरियां 0 रखो था, कयो 0 रखो त वाई ॾिसो घणो थो अचे 4। वरी वाई खे जेकॾहिं 0 रखणु चाहे, वाई 0 रखां त एक्स घणो ईंदो -2 ईंदो, -2। बाक़ी हिकिड़ो ॿ वरी इहो विझो, मिसाल तौरु 1 थो विझां त 2 + 4 छा थींदो 6, जेकॾहिं 2 थो विझां त छा थींदो 8, मतिलबु -1 थो विझां मिसाल तौरु त छा थींदो -2 + 4 छा थींदो -2 + 4 छा थींदो 2। ऐं इहा स्ट्रेट लाइन आहे। हाणे स्ट्रेट लाइन तव्हां ॾिसो, हिन में असां जेकॾहिं मां एग्ज़ैक्ट ग्राफ पेपर ते वञा, हलियो ग्राफ पेपर ते, हाणे ॾिसो हीअ तव्हांखे प्लॉट करे ॾेखारींदुसि मां ग्राफ पेपर ते। जेको आहे सो पहिरियां त असांखे जेको आहे सो हीअ ड्रा था कयूं एक्स एक्सिस ऐं वाई एक्सिस। हीअ असांजो वाई एक्सिस थी वियो। हाणे असांजो एक्स एक्सिस आहे, हीअ आहे, ठीकु आहे। हाणे असांखे ख़बर आहे त हीअ स्ट्रेट लाइन आहे, हीअ असांजो प्लस एक्स, हीअ असांजो माइनस एक्स, हीअ असांजो प्लस वाई, हीअ असांजो माइनस वाई। पॉइंट्स तव्हां प्लॉट कंदा अचो, मिसाल तौरु पहिरियों पॉइंट कहिड़ो आहे 0,4, एक्स जो 0 वाई जा 4, एक्स जो 0 वाई जो 4, 1 2 3 4, ही पॉइंट आहे 0,4। ऐं वरी ॿियो छा आहे पॉइंट ॾिसो, -2,0, एक्स जो -2 वाई जो 0। हीअ स्ट्रेट लाइन आहे, ॿ पॉइंट ई काफ़ी आहिनि, -2,0 ही पॉइंट आहे ॾिसो। पर जेकर तव्हां ॿिया पॉइंट प्लॉट कंदो तव्हांखे ख़बर पवंदी स्ट्रेट लाइन थींदो। हीअ आहे 1,6, 1,6 जेकर तव्हां कंदो त 1 हिते ऐं 6 हीअं, 1 2 3 4 5 6 सभु स्ट्रेट लाइन में ईंदा पॉइंट्स। 1,6 ऐं पोइ 2,8, 2,8 कियोसि ॾिसो 2 ते, ऐं 6 7 8 ॾिसो 2,8, ठीकु आहे। ऐं -1,2, बसि हेतिरा पॉइंट काफ़ी आहिनि, -1 -1,2 -1,2 ही पॉइंट थींदो ॾिसो, सभु स्ट्रेट लाइन था थियनि। ऐं हिनखे असां हिकिड़ी स्ट्रेट लाइन कढंदासीं, मां कलर जो चेंज थो कयां हलो,
ॾिसो मां हितां इहो लाइन लाइन वधाए सघे थी, हेठि वधायोसि, मथे कोन वधाए सघियो आहे, तव्हां मथे वधाए सघोसि था लाइन, ऐं यानी हीअ लाइन जेका आहे असांजी लाइन थी वई, हीअ असांजी कहिड़ी लाइन थी, हीअ लाइन थी असांजी कहिड़ी, हीअ लाइन थी असांजी 2x - y + 4 = 0। हीअ स्ट्रेट लाइन थी वई असांजी, स्ट्रेट लाइन तां ग्राफ प्लॉट कयोसीं। हाणे ॿियो बि स्ट्रेट लाइन जे पहिरियां ग्राफ सां प्लॉट कयूं। ॾिसो टियों नंबर आहे, पहिरियां स्ट्रेट लाइन करे वठंदो, ॿियो स्ट्रेट लाइन सेखारे सघंदो तव्हांखे, जंहिंजो एक्स जो पावर हिकु हुजे, वाई जो पावर हिकु हुजे, त हमेशह स्ट्रेट लाइन थींदी आहे। 3x + 5y + 10 = 0। y खे तव्हां सब्जेक्ट मैटर ठाहे छॾियो, त 5y बराबरि थींदो -3x - 10 जे, त y बराबरि थींदो -3x - 10/5 जे। तव्हां टेबल ठाहियो, टेबल में कुझु ॿ वैल्यू जेकर ॿ पॉइंट रखो त काफ़ी, पर तव्हां 3-4 पॉइंट रखो, भली तव्हां रखो, तव्हांखे ख़बर पए त वाक़ई स्ट्रेट लाइन थिए थी, हीअ स्ट्रेट लाइन थी थी, हीअ एक्स हिते ऐं वाई रखंदासीं असां हिते -3x - 10/5। कोशिशि कयो असां उहे पॉइंट रखंदा जिन में अणपूर में न अचनि, मतिलबु एक्स पहिरियां मां 0 थो रखां, एक्स 0 त वाई घणो थींदो -2। हाणे एक्स मां जेकॾहिं हिकु रखंदुसि त कोन थींदो, हिकु थो रखां त -10 - 2 थो रखां -2 -3 थो रखां -4 -5 रखां थो त अची वेंदो। ॾिसो -5 जेकॾहिं रखां मां -5 त हिकु -15 -10 -25 -25 वञा 5 त हीउ -5 थो थिए। अच्छा, हाणे वरी जेकॾहिं मां हिन में जेको आहे सो मिसाल तौरु -5 वरी -10 रखां, मुंहिंजो काफ़ी पॉइंट आहिनि -10, त हीअ थींदो -30 -40 -8। ठीकु आहे, हीअ काफ़ी पॉइंट आहिनि, हीअ तव्हां जेकॾहिं प्लॉट कंदो त तव्हांजो जेको आहे स्ट्रेट लाइन अची वेंदो। ॾिसो तव्हांखे हिते मां प्लॉट करे ॾेखारियां, एक्सिस मां वठां थो ॻाढ़े रंग में एक्सिस आहे, सॉरी वाई एक्सिस, ऐं हीअ मां कढां थो हिनखे हटायां पहिरियां, ही +x ऐं ही -x, +y ऐं ही -y। हाणे पॉइंट्स प्लॉट कयो, असांजो हिकु बॉक्स x वठंदा आहियूं, तव्हांजे ग्राफ में 0 - 2, 0 - 2 किथे थींदो, ही 0 - 2 ही पॉइंट थींदो, 0 - 2। सो वरी हुन खां पोइ कहिड़ो पॉइंट आहे 0 - 2, पोइ इहा आहे -5 -5 -5 -5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 0 -5। हीअ स्ट्रेट लाइन तव्हां हितां कढी सघो था ॿिन्ही खे, जेकर तव्हां चाहियो त। ॿ पॉइंट स्ट्रेट लाइन आहे, पर तव्हां भली वठो 2-3 पॉइंट भली तव्हांखे ख़बर पए थोरी। -10 -8 -10 ॾिसो, हीअ पॉइंट असां वठो आहे -10 -8 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 3 4 5 6 7 8। अच्छा, हिकिड़ो पॉज़िटिव में वैल्यू हुजे, एक्स पॉज़िटिव वैल्यू सां, एक्स जेकॾहिं पॉज़िटिव जा एक्स मां पॉज़िटिव वठां, सॉरी हीअ त मूं ग़लति वरितो आहे भई, एक्स -5 न, पर एक्स 5 ही मूं ग़लति वरितो, -5 ते त कुझु ॿियो थो थिए, सॉरी, ही पॉइंट मूं ग़लति वरिता आहिनि, आई एम सो सॉरी। ही पहिरीं पॉइंट ठीकु आहे, ही ग़लति पॉइंट्स वरिता आहिनि मूं, अचनि इहे स्ट्रेट लाइन ते था रहे छो। हलो ॾिसूं था, पहिरियों पॉइंट त सही आहे। हलो ॿियो ही -5 जेकॾहिं वरितो त कैलकुलेशन मिस्टेक कई आहे, -5 त ही थींदो +15 - 10 +5 5 5 5 त ही 1 थींदो, सॉरी वाई जो 1 थींदो। -5 -3 × -5 = 15
-10/5 तो प्लस या 15 -10/5 त 1 थींदो ऐं हीउ माइनस जे 10 वठण सां थींदो प्लस जा 30 माइनस जा 10 या 20/5 4 थींदो -10 ऐं 4 हीअ तव्हां वठो सॉरी -5 ऐं 1 हीअ -5 ऐं 1 -5 1 2 3 4 5 1 स्टेट लाइन बि थी हीअ पॉइंट थींदो हिकिड़ो हीअ ठीकु आहे -10 ऐं 4 -10 ऐं 4 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ऐं 4 1 2 3 4 हीअ पॉइंट थींदो थिए ठीकु आहे हिकिड़ो हीअ वियो हीअ स्ट्रेट लाइन अचे थी पई अच्छा हिकिड़ो पॉज़िटिव पॉइंट जेकर मां पॉज़िटिव वठां एक्स जी वैल्यू +5 थो वठां ॾिसो छा थो अचे +5 सां जेको एक्स +5 वठां त हीअ थींदो -15 या 10 -25/5 -5 5 -5 +5 5 -5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 सही आहे हाणे हीअ स्ट्रेट लाइन अचे थो ऐं हिनखे तव्हां स्ट्रेट लाइन ड्रॉ करे वठो कलर मां ॿियो थो ॾियां वरी थोरो वधाए करे वठो लाइन मां पास थी रहे ओहो न पुट ग़लति थी सारी पॉइंट मां पास कोन थी हाणे मां पर मिस्टेक तो कोन कई आहे किथे मिस्टेक कई आहे या थोरो हिन में फ़र्क़ु आहे पर मिस्टेक कई आहे हीअ पॉइंट कोन थो नथो अचे को सही पॉइंट ग्राफ ते या ग्राफ में थोड़ी का आहे हेठि मथे का ॻाल्हि सब पॉइंट अचनि खपनि ऑटोमेटिकल तौर ते थोरो फ़र्क़ु अचे थो पॉइंट्स में बहरहाल मोरालेस इहा थींदी पॉइंट ठीकु आहे हीअ पॉइंट मूंखां शायदि भुल थी आहे किथे हीअ पॉइंट हालांकि आहे ही लाइन ते अचणु खपे पर अलाए छो नथो अचे बहरहाल हीअ पॉइंट थींदा ग्राफ ईअं ई थींदो 0,-2 ही पॉइंट जेको शायदि पॉइंट ॻण पर ग़लती कई आहे किथे ॾिसो हीअ वरी ॾिसां थो 0 - 2 -5 1 थी करे ॾिसां -5 1 -5 1 2 3 4 5 हिते थोरो लाइन में मूंखां गड़बड़ थी वई आहे थोरो में आहे +1 माइनस में पर बहरहाल हीअ जेको आहे सो माना मोरालेस हिकु मिनट सही कोन बीठी आहे लाइन वरी थो कयांसि हिकिड़ो त हीअ 0,-2 ठीकु आहे ऐं -5 ऐं 1 हिननि ॿिन्ही खे भला मिलाए वठां -5 ऐं 1 2 3 4 5 ऐं 1 वठां 1 2 3 4 5 ड्रा करे वठां मां चवां थो बहितर अचे लाइन हाणे सही आहे हाणे सही आहे हाणे बिल्कुलु लाइन सही आहे हाणे सभु पॉइंट्स हिन अचनि था ॾिसो बिल्कुलु सही आहे हाणे ॾिसो तव्हां हीअ तव्हां ॾिसो भली कहिड़ो पॉइंट ॾिसो -5 -10 ऐं 4 तव्हां ॾिसंदो -10 ऐं 4 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ऐं 4 बिल्कुलु सही हाणे सही लाइन आहे बिल्कुलु हाणे बिल्कुलु सही लाइन आहे ठीकु आहे अच्छा उन खां पोइ अचो जेको आहे ॿी कर्व आहे हीअ सभु कर्व्स ई स्केच में थियनि ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे स्केच करणी थी पवनि असांखे हाणे हीअ ॾिसो ॿियो नंबर क्वेश्चन आहे x² + y² = 25 ॾिसो हिन में जॾहिं x ऐं y जो पावर साॻियो हुजे त हमेशह सर्किल थींदो आहे ऐं कोफिशिएंट साॻियो हुजे त
हिन तव्हां वरी पॉइंट्स वठी ॾिसो हिते एक्स ऐं हिते वाई बराबरि छा थींदो प्लस माइनस 25 माइनस एक्स स्क्वायर अंडर रूट हिते ॾिसो न वाई स्क्वायर बराबरि थींदो 25 माइनस एक्स स्क्वायर जे त वाई छा बराबरि थींदो प्लस माइनस अंडर रूट में 25 माइनस एक्स स्क्वायर उहे वैल्यू विझंदासीं ॿियो पूरो निकिरी अचे मिसाल त एक्स मां 0 थो विझां त वाई जो बि निकितो 5 ईंदो वरी 0 थो विझां त माइनस 5 ईंदो वरी जे एक्स मां 5 थो विझां प्लस जा त वाई 0 ईंदो सो ऐं माइनस 5 थो वठां त बि 0 ईंदो वैल्यू काफ़ी आहिनि हाणे अचो ॾिसो हिनखे असां जेकॾहिं स्केच कयूंसि पहिरियां एक्स एक्सिस वाई एक्सिस ड्रॉ कयूंसि हिते हीअं हलो ठीकु आहे हीअं आहे हीअं ठीकु हिकिड़ो कहिड़ो आहे 0 ॾिसो हीअ आहे 0 कामा 5 0 कामा माइनस 5 0 कामा 5 0 हिते 5 1 2 3 4 5 हिते ऐं 0 कामा माइनस 5 1 2 3 4 5 हिते 0 कामा माइनस ऐं 5 कामा 0 1 2 3 4 5 हिते 1 2 3 4 5 1 2 3 4 5 हिते त यकीनन हीअ सर्किल आहे ऐं असां हिनखे ड्रॉ कंदासीं सर्किल आहे यकीनन ऐं हिनखे ड्रॉ कंदासीं असां ड्रॉ कोन थो थिए हीअं सर्किल हथ सां ई ड्रॉ करिणो थो पवंदो हीअं सर्किल आहे सॉरी थोरो तव्हां कंपस हुजे तव्हां कंपस सां ड्रॉ करे सघो था हिन सर्किल खे कंप्यूटर सां नथो थिए पियो सर्किल आहे जेको सॉरी ड्रॉ करणु हमेशह ॾुखियो थींदो आहे थोरो एग्ज़ैक्ट हुजे थो वञे तव्हां वटि कंपस हुजे न हिते कंपस ते कीअं हिते हिकिड़ो सर्किल ड्रॉ कंदो त सर्किल ड्रॉ थींदो हीअं बहरहाल हाणे बहितर आहे कुझु हीअ सर्किल ड्रॉ थींदो हीअं हिकिड़ो मिंट कोशिशि करणु ॾियो नथो अचे सर्किल अचे थो पर उहो नथो अचे हिन में हीअ सर्किल ई ड्रॉ करे वठोसि बसि ठीकु आहे हिते आहे हीअं बसि ठीकु आहे हीअ सर्किल पूरो ड्रॉ कंदो तव्हां हुन सां ठीकु आहे अचो हाणे ॿिए ते क्वेश्चन ते अचूं जेको टियों नंबर थी वियो चोथों नंबर आहे हीअ चए थो 4x स्क्वायर प्लस वाई स्क्वायर इज़ इक्वल टू 0 त हीअ बेसिकली असांजो थींदो वाई स्क्वायर इज़ इक्वल छा बराबरि थींदो माइनस 4x स्क्वायर जे त वाई बराबरि थींदो प्लस माइनस अंडर रूट में माइनस 4x स्क्वायर जे ठीकु आहे हाणे असां पुट कंदासीं वैल्यू पुल कंदासीं वैल्यू एक्स जेकॾहिं हीअ असांजो जेको आहे सो एक्स ऐं वाई आहे एक्स जेकॾहिं मां 0 विझंदुसि त वाई बि 0 ईंदो एक्स जो -1 विझंदुसि त -1 स्क्वायर थींदो हीअ ॾिसो त निकिरे ई कोन थो हुन में फोर स्क्वायर प्लस वाई स्क्वायर इज इक्वल टू 0 4x स्क्वायर प्लस वाई स्क्वायर जेकॾहिं 0 आहे
x 0 y 0 हाँ जेकॾहिं असां x जो कुझु बि विझूं था त y त अचे थो नेगेटिव में पॉसिबल कोन्हे को हीउ सभु हिन जो हिकिड़ो ई पॉइंट थींदो ॾिसो हिन जो हिकिड़ो हीउ थींदो सर्कल बसि हिते यानी हिन जो छा थींदो जो पॉसिबल कर्व आहे ई कोन हिन जो हिन कर्व पॉसिबल कोन्हे का 0.4 जो और फोर्थ ठीकु आहे हिन जो पॉसिबल कोन्हे को छो जो ॾिसो हिकिड़ो ई पॉइंट अचे थो जेकर तव्हां वठंदो त हिन जो बसि हिकिड़ो ई पॉइंट आहे ॿियो पॉइंट ई कोन ईंदो ऐं बसि हीउ पॉइंट थींदो हिकिड़ो पॉइंट आहे बसि हीउ पॉइंट आहे ॿियो त कुझु अचे थी कोन थो रियल नंबर्स में तव्हां कहिड़ी बि विझोसि माइनस विझोसि या एक्स ईंदो ई कोन ठीकु आहे हिकिड़ो पॉइंट आहे हिन जो हिकिड़ो पॉइंट थींदो बाक़ी हीउ तव्हां ॿिया पाण करे वठो मां चवां थो हाणे एक्स 2.4 ते जेके लोकस जा क्वेश्चन आहिनि तव्हां ॿिया पॉइंट प्लॉट करे वठो ॿ टे करे पॉइंट्स प्लॉट करे वठोसि पोइ तव्हांखे कुझु सेखारियो हाणे जेको आहे सो तव्हां जेको आहे सो अचो हाणे क्वेश्चन नंबर हिन ते तव्हां क्वेश्चन नंबर 2 ते जंहिंमें लोकस सां कढणा हूंदा आहिनि क्वेश्चन नंबर 2 में चए थो फाइंड द इक्वेशन ऑफ द लोकस ऑफ अ मूविंग पॉइंट असां लोकस जा जनरल पॉइंट करे वठंदा आहियूं ॾिसो त फाइंड द इक्वेशन ऑफ द लोकस लोकस माना रस्तो या इक्वेशन जेका हुनजी थी find the equation of locus of a moving point such that पहले में चए थो लोकस जा क्वेश्चन आहिनि घणा असां 4-5 क्वेश्चन लोकस जा आहिनि असां हिकु कंदा ईंदासीं पहले में चए थो the sum of its distances sum of its distances from the axis is always constant यानी इन जो डिस्टेंस लोकस जा अहिड़ी क्वेश्चन फाइंड the sum of its distances from the axis is always constant axis का distance जो हमेशा छा हूंदो सम छा हूंदो constant हूंदो हाणे असां ॾिसंदासीं जेकॾहिं हीअ असांजो सपोज लेट लिखंदासीं लेट पी एक्स वाई बी एनी पॉइंट ऑन द लोकस माना मां सपोज थो कयां त पी एक्स वाई हिकिड़ो अहिड़ो पॉइंट आहे जेको लोकस ते आहे यानी मूंखे सपोज करिणो पवंदो हमेशह इहो सपोज कंदासीं लोकस वठण लाइ हमेशह तव्हां सपोज कंदो त पी एक्स वाई हिकिड़ो पॉइंट आहे जेको लोकस ते आहे ठीकु आहे हाणे असां ॾिसो एक्स एक्सिस खां जो डिस्टेंस घणो आहे वाई ऐं वाई एक्स खां जो डिस्टेंस घणो आहे एक्स ठीकु आहे त अकॉर्डिंग टू रिलेशन हीउ छा थो चवे हिन ॿिन्हिनि जो जोड़ कयो एक्स प्लस वाई छाजे भाउ थियणु खपे कॉन्स्टेंट आंसर बसि अची वियो ॾिसो यानी असां तव्हां वधारे कयो जो एक्स वाई पॉइंट आहे त डिस्टेंस फ्रॉम एक्स एक्सिस डिस्टेंस फ्रॉम एक्स एक्सिस घणो आहे एक्सिस का डिस्टेंस वाई आहे ऐं डिस्टेंस फ्रॉम वाई एक्सिस घणो आहे वाई एक्सिस का एक्स डिस्टेंस आहे त हिन मतिलबु एक्स प्लस वाई छा थियणु खपे कॉन्स्टेंट आंसर अची वियो अच्छा ऐं ॿियो क्वेश्चन ॿियो पार्ट ॾिसो ॿियो पार्ट चए थो द सम ऑफ द स्क्वायर्स द सम ऑफ द स्क्वायर्स ऑफ its distances from the two fixed points a comma 0 and minus a comma 0 is constant. So sum of squares of distances and जो square जो distance a comma 0 and minus a comma 0 का constant है माना suppose मां point वठां थो let
point on locus pxy. ही suppose a आहे a, 0 and b आहे minus a, 0. ही चवे छा थो त pa जो स्क्वायर and plus pb जो स्क्वायर. The sum of squares of distance from the two fixed points is constant. को constant आसी. ठीक है. ताकि pa स्क्वायर हमारा ऑटो डिस्टेंस छा थो x minus a जो होल स्क्वायर and plus y minus 0 जो होल स्क्वायर plus pb जो छा थींदो x minus minus यानी x plus a जो होल स्क्वायर and plus y minus 0 जो होल स्क्वायर बराबर है c जे. और इक्वेशन सिंप्लीफाई करे करी वठोस बस. ॾिसो न pa जो स्क्वायर थींदो x minus a होल स्क्वायर plus y minus 0 होल स्क्वायर. डिस्टेंस ना करिए x स्क्वायर minus 2ax plus a स्क्वायर plus y स्क्वायर plus x स्क्वायर plus 2ax and plus a स्क्वायर plus y स्क्वायर is equal to 0. plus 2x minus 2x cancel थियो. x स्क्वायर plus स्क्वायर 2x स्क्वायर plus y स्क्वायर ये सारी c कांस्टेंट है. x 2x स्क्वायर and ही plus छा थींदो y स्क्वायर plus y स्क्वायर छा थींदो 2y स्क्वायर and plus a स्क्वायर छा थींदो plus 2a स्क्वायर इज इक्वल छा जे c जे. त हाणे जेकर तव्हां ही c खे जेको आहे माना 2 सभिनी खे डिवाइड कयो त x स्क्वायर plus y स्क्वायर plus a स्क्वायर बराबर छा थींदो c upon 2 जे. c upon 2 ॿियो को कांस्टेंट वठी छॾियो त x स्क्वायर plus y स्क्वायर plus a स्क्वायर छा बराबर आहे k जे करे छॾियोसि आंसर. ठीकु आहे. असां x स्क्वायर plus y स्क्वायर plus a स्क्वायर k या c या कहिड़ो बि कांस्टेंट तव्हां सपोज करे सघो था. सॼो आंसर इहो थींदो. आंसर चेक कयो ज़रा. मां चेक कयां थो. ॾिसो हा इहो बि तव्हां करे सघो था या ही त हिते तव्हां छॾे ॾियोसि त ठीकु आहे. एक्ज़ाम हिते छॾियो आहे न या 2 कॉमन हिते छॾियो आहे या ही लिखोसि त ठीकु आहे. छो त कांस्टेंट c upon 2 वरी बि को कांस्टेंट आहे. अच्छा हाणे अचो ॿिए क्वेश्चन ते टे पार्ट ते. तो ॾिसो चए थो इट्स डिस्टेंस फ्रॉम minus 1, 0 is 3 times. 3 times is distance from zero comma 1. Now try to let PXY be point on the locus. माना कि a थोड़ा सपोज a minus 1, 0 आए and b 0, 1 आए. तो ये तो distance from minus 1, 0 PA का distance चाहे PA जो distance is 3 times the distance from 0, 1. PB जो distance ही 3 times आ हिन खे तव्हांखे 3 सां मल्टीप्लाई करणु त इक्वेशन बराबरि थींदी. सो PA डिस्टेंस 3 टाइम्स आहे त PB खे 3 सां मल्टीप्लाई कयो त इक्वल थींदी ॻाल्हि. ही PA 3B जे त स्क्वायर छा थींदो PA जो स्क्वायर छा थींदो 9 ऐं छा जो PB जो स्क्वायर. हाणे करे वठोसि इक्वेशन PA ऐं हीअ जेको आहे x माइनस 1 यानी x प्लस 1 जो होल स्क्वायर ऐं प्लस y माइनस 0 जो होल स्क्वायर बराबरि 9 and PB जो स्क्वायर छा थींदो x माइनस 0 जो होल स्क्वायर प्लस y माइनस 1 जो होल स्क्वायर. तो x स्क्वायर प्लस 2x प्लस 1 प्लस y स्क्वायर इज इक्वल टू 9 and x स्क्वायर प्लस y स्क्वायर माइनस 2r प्लस 1. सिंप्लीफाई करना आज x स्क्वायर प्लस y स्क्वायर प्लस 2x प्लस 1 इज इक्वल टू 9x स्क्वायर प्लस 9y स्क्वायर and minus 18y plus 9. इन पास करें जो x स्क्वायर प्लस y स्क्वायर प्लस 2x प्लस 1 माइनस 9x स्क्वायर माइनस 9y स्क्वायर प्लस 18y माइनस 9 इज इक्वल टू 0. x का माइनस साइन तो माइनस 8x स्क्वायर प्लस y का माइनस 8y स्क्वायर प्लस 2x प्लस 18y प्लस 1 माइनस या 8 बराबर 0 जे जो पास माइनस 2 कॉमन वठी छॾियो तो 4x स्क्वायर प्लस 4y स्क्वायर माइनस x माइनस 9y
ऐं छा प्लस 4 इक्वल टू 0 त हीअ असांजो आंसर थी वियो ठीकु आहे अहिड़े नमूने सां तव्हां ॾिसो चोथों नंबर ॾिसो चौथों नंबर हिन जो क्वेश्चन ॾिसो चौथों नंबर चए थो इट इज़ ऑलवेज इक्वल डिस्टेंस इट इज़ ऑलवेज equidistant from the points a minus b comma a plus b and a plus b comma a minus b ठीक है इन ॿिन्ही पॉइंट का जो इक्विडिस्टेंट आहे इक्विडिस्टेंट आहे त हिन में ॾिसो त मां सम्झां थो लेट पी एक्स वाई बी any point on locus p x y b any point on locus त हाणे हीअ असां सपोज a था वठूं लेट a जेको आहे हीअ आहे a माइनस b ऐं a प्लस b ऐं b आहे a प्लस b ऐं गामा a माइनस b त मां हीअ चवां थो त पी ए बराबरि छा जे आहे बराबरि आहे पी जो स्क्वायर बराबरि थींदो पी जो स्क्वायर बराबरि थींदो पी बी जो स्क्वायर पी बी जो स्क्वायर करे वठो एक्स मां ही माइनस थींदो छा कंदुमि एक्स माइनस ए ऐं प्लस बी जो होल स्क्वायर ॾिसो हीअ छा थो थिए एक्स माइनस हिन माइनस कंदो माइनस ए ऐं माइनस माइनस प्लस बी थींदो होल स्क्वायर ऐं प्लस हिन मां वाई कंदो छा थींदो वाई माइनस ए माइनस बी जो होल स्क्वायर बराबरि ऐं पी बी में हिते छा थींदो एक्स माइनस ए माइनस बी जो होल स्क्वायर ऐं प्लस ही छा थींदो वाई माइनस ए प्लस बी जो होल स्क्वायर होल स्क्वायर कीअं टिनि जो होल स्क्वायर तव्हां मैट्रिक में सिखी विया आहियो टिनि जो होल स्क्वायर असां हीअं छॾींदा आहियूं टिनि जो होल स्क्वायर असां हीअं छॾींदा आहियूं त पहिरियां हीअ असां स्क्वायर कंदासीं ऐं हर कंहिंजो स्क्वायर करे पोइ हर कंहिंजी ज़रब करे ॿी कंदासीं माना एक्स जो स्क्वायर एक्स स्क्वायर वरी माइनस ए जो स्क्वायर प्लस ए स्क्वायर ऐं प्लस बी स्क्वायर प्लस बी स्क्वायर हाणे हिननि बि मल्टीप्लाई करण ॿी त माइनस 2ax वरी हीअ ॿई कंदासीं ॿी माइनस 2ab ऐं हीअ कंदासीं एक्स ऐं बी उन ॿी थींदी प्लस 2bx वरी प्लस जो कंदासीं प्लस वाई स्क्वायर माइनस ए जो स्क्वायर थींदो प्लस ए स्क्वायर ऐं माइनस बी थींदो प्लस बी स्क्वायर हिननि ॿिन्ही हीअ कंदासीं ज़रब उन जी ॿी थींदी माइनस 2ay ऐं हीअ थींदो प्लस ए बी त उन जी ॿी थींदी प्लस 2ab सो माइनस ए माइनस बी प्लस ए बी थींदो ऐं ही वाई ऐं माइनस बी वाई ॿी थींदी माइनस 2b वाई बराबरि हिते तो करण खां बराबरि हीअ पूरो लिखणो पवंदो एक्स जो स्क्वायर ऐं प्लस ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर सिंप्लीफाई करिणो पवंदो तव्हांखे एक्स ऐं माइनस ए जी ॿी थींदी माइनस 2ax माइनस ए माइनस बी ॿी थींदी प्लस 2ab ऐं वरी माइनस 2bx वरी हिन जो प्लस वाई स्क्वायर प्लस ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर हाणे हिन जी ॿिन्ही ज़रब हुन जी ॿी थींदी माइनस 2ya ऐं हीअ थींदी माइनस 2ab माइनस 2ab ऐं माइनस 2by हाणे जेके इक्वेशन जे साॻे पासे आहिनि हिकु जहिड़ियूं निशान वारा उहे कैंसिल कंदासीं छो ॾिसो एक्स स्क्वायर ही एक्स स्क्वायर पासे माइनस स्क्वायर कैंसिल थी वेंदो कैंसिल कंदा अचो हीअ प्लस ए स्क्वायर आहे प्लस ए स्क्वायर कैंसिल कयो साॻिया साॻियनि में निशानी साॻी हुजे त कैंसिल थींदो प्लस बी स्क्वायर चवंदो पासे माइनस ईंदो माइनस 2x माइनस 2x ही माइनस 2ab ऐं हिते जेकॾहिं माइनस 2ab आहे उन सां कैंसिल थींदो माइनस 2ab वरी प्लस 2bx हिते प्लस 2bx जेको हुजे त कैंसिल थींदो उन सां कोन थींदो सो 2bx हिते माइनस जो आहे हिते प्लस आहे कैंसिल कोन थी सघे 2bx ठीकु आहे हिनखे छॾे ॾियो
वरी हाणे प्लस जो वाई स्क्वायर ऐं ही प्लस जो वाई स्क्वायर कैंसिल थींदो प्लस जो ए स्क्वायर प्लस जो ए स्क्वायर कैंसिल प्लस जो बी स्क्वायर प्लस जो बी स्क्वायर कैंसिल ही माइनस 2ay ऐं माइनस 2y ॻाल्हि साॻी आहे कैंसिल ही प्लस 2ab ऐं प्लस 2ab कैंसिल माइनस 2by ऐं माइनस 2by कैंसिल ठीकु आहे हाणे असांजो हिते छा बचियो हिते 2bx बचियो 2bx ऐं माइनस 2by कैंसिल थी वियो कैलकुलेशन मिस्टेक आहे थी वई हिनखे वरी था कयूं वरी करिणो पवंदो मूंखे का कैलकुलेशन मिस्टेक थी वई ज़रूरु लाइव में ॾिसो मूंखां कल्ह को हुननि खे क्वेश्चन हे न कंदो आहियां जो तव्हांखे जीअं सम्झ में साॻी ॻाल्हि अचे पर हाणे असां हिन में त ग़लतियूं कोन कई आहे ए माइनस बी ए प्लस बी आहे ए माइनस बी त माइनस ए प्लस बी थी वियो ऐं ही वाई माइनस ए माइनस बी थी वियो ऐं एक्स ही माइनस ए ही हिन में ग़लती कई आहे शायदि ए प्लस बी आहे न सही आहे एक्स माइनस ए माइनस बी होल स्क्वायर थी वियो प्लस वाई माइनस ए प्लस बी होल स्क्वायर थी वियो ठीकु आहे हाणे जो स्क्वायर चलायो इसमें एक्स स्क्वायर माइनस ए जो स्क्वायर प्लस ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर हिननि ॿिन्ही जी ज़रब ॿीण माइनस 2ax ऐं हीअ थींदो माइनस ए बी त माइनस 2ab ऐं हीअ थींदो प्लस 2bx पर हिन जी कयो प्लस वाई स्क्वायर प्लस ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर ऐं हिननि ॿी थी माइनस 2ay ही माइनस माइनस प्लस ए बी प्लस 2ab ऐं माइनस 2by ठीकु आहे ऐं ही पूरो थी वियो बसि वाई ए यानी वाई ए बच 2ay 2ab 2 ठीकु आहे बराबरि वरी ही कयो एक्स स्क्वायर प्लस ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर ही थींदो माइनस 2ax ऐं प्लस 2ab माइनस 2bx वरी ही थींदो प्लस वाई स्क्वायर प्लस ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर ऐं माइनस 2ay ऐं ही थींदो माइनस 2ab ऐं ही थींदो प्लस 2ay हाणे साॻे साॻे कैंसिल कयो जो वरी एक्स स्क्वायर आहे एक्स स्क्वायर में कैंसिल ए स्क्वायर में कैंसिल बी स्क्वायर में कैंसिल माइनस 2x में कैंसिल ही माइनस 2ab प्लस 2ab कैंसिल कोन थो थिए छो साॻियो आहे ऐं प्लस 2bx ऐं ही माइनस 2bx कैंसिल कोन थींदो ठीकु आहे ऐं हीअ प्लस वाई स्क्वायर अगरि मां ग़लती कई शायदि प्लस वाई स्क्वायर में कैंसिल प्लस ए स्क्वायर में कैंसिल ऐं प्लस बी स्क्वायर में कैंसिल ही माइनस 2ay में कैंसिल ही माइनस 2ab आहे ऐं हिन पासे माइनस 2ab आहे इहे पाण में कैंसिल थींदा आहिनि माइनस 2ab ऐं ही माइनस 2ab कैंसिल हाणे वरी ही जेको आहे सो हिन जो 2ab प्लस जो 2ab ऐं ही प्लस जो 2ab इहे पाण में कैंसिल हाणे 2by माइनस जो ऐं हिते by को कोन्हे को हिते 2bx प्लस आहे हिते माइनस 2bx आहे माइनस 2by आहे त 2ay आहे ठीकु आहे हाणे असां हिननि खे हिकु तरफ़ करे खणी वञूं 2bx माइनस 2by ऐं ही माइनस 2bx हिन पासे थींदो प्लस 2bx ऐं प्लस 2ay थींदो माइनस 2ay इक्वल टू 0 त 2bx थींदो 4bx माइनस 2by ऐं अञा हिते ही माइनस 4by हुअणु खपे मां ग़लती थो कयां हिकु मिंट हाँ मां लाइट ऑन करे आयुसि अलाए हिन में बार बार कहिड़ी ग़लती थी थिए ही जेको आहे सो 4bx ऐं ही बि जेको आहे सो 4by माइनस 2ay न हुअणु खपे पर ही 4by हुअणु खपे ही 4by हुअणु खपे 2 हा ही सो ही बेसिकली 2by आहे आख़िर ते
2b y आहे, इहो बिल्कुलु 2b y हुअणु खपे, 2b y आहे. 4bx minus 4by is equal to 0. 4b कॉमन वठी छॾियो, 4b कॉमन त बाक़ी छा बचंदो, x minus y is equal to 0 आंसर. ही मूं ग़लती कई हिते थोरी, 4by ॾिसो ही y ऐं b मल्टीप्लाई कंदो by थींदो 2by थींदो, x minus y is equal to 0. इहो ए थी वियो, थोरी मिस्टेक वरी थी वई पर हिनखे हल करे वरितोसीं त हिनजी इक्वेशन थींदी x minus y is equal to 0. एक्चुअली जॾहिं हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायांव, जॾहिं ही कोऑर्डिनेट स्वैप थींदा आहिनि त हमेशह x is equal to y जे लिहाज़ खां, मिसाल हिकिड़ो 2 3 आहे ऐं ॿियो 3, 2 आहे, त इहे हमेशह x is equal to y जे लिहाज़ खां सिमेट्रिकल हूंदा आहिनि. त ही त जेकर तव्हांखे अलजबरा अचे थी त ही जो आंसर ज़बानी आहे बिल्कुलु स्वेप कया विया आहिनि कोऑर्डिनेट, त इन जॉब ही x minus y x is equal to y जे स्ट्रेट लाइन जेका थींदी आहे ओरिजिन सां पास थींदी आहे. अच्छा, इन खां पोइ जेको क्वेश्चन आहे इहो 5 नंबर क्वेश्चन आहे स्लोप जो. स्लोप मूं अञा तव्हांखे सेखारियो न आहे स्लोप छा आहे, त फ़िलहालु हिनखे छॾे थो ॾियांव. ठीकु आहे, स्लोप जो इहो पार्ट मां तव्हांखे पोइ कराईंदुसि, हफ़्ता पाण करे वेंदो. इहो 5 नंबर आहे स्लोप जो, लेटर ऑन कंदासीं असां, सुभाणे कराईंदुसि तव्हांखे मां इहो. 6 नंबर क्वेश्चन ॾिसो, 6 नंबर क्वेश्चन चए थो, 6 नंबर न आहे बल्कि 3 नंबर क्वेश्चन हाणे मां गाड़ी में सां लिखां, सारी गाड़ी में सां कोन थो लिखां काफ़ी क्वेश्चन. 3 नंबर क्वेश्चन जेको हीअ आहे, क्वेश्चन आहिनि त पुछो था, पुछो कोन था क्वेश्चन. So to find the locus of the point which is equidistant from, so find the locus of the point, find the locus of a point which is equidistant from one plus a comma 1 minus a and ॿियो आहे a minus 1 ऐं आहे a plus 1. ॾिसो ही स्वेप न कया विया आहिनि, स्वेप में 1 minus a, ही 1 minus a न आहे, तंहिंजे करे जो y is equal to x जो आंसर एक्सपेक्ट न कजो तव्हां. ठीकु आहे न, छो स्वेप कया हुजनि त पोइ ॿी ॻाल्हि हुई, स्वेप जो मक़सदु आहे हिक ॿिए में चेंज कया हुजनि त पोइ हिकिड़ी ॿी ॻाल्हि हुई. हिन जो जवाबु तव्हां इहो एक्सपेक्ट न कजो. ठीकु आहे न, तव्हांखे करिणो पवंदो. ठीकु आहे, हाणे इन जो जेको तव्हांखे ॾिसो मां चवां थो जो लेट कयां थो, लेट जो p(x,y,b) पॉइंट ऑन द लोकस. हीअ सम्झो a आहे 1 plus a, 1 minus a ऐं b आहे a minus 1 ऐं a plus 1. हीअ कैलकुलेशन मथे वांगुरु क्वेश्चन ॾुखी आहे पर कयूंसि था, वरी साॻी कैलकुलेशन साॻी थींदी वञी. हाणे हीअ थींदो पी ए जो स्क्वायर, पी ए बराबरि आहे पी बी जे. इन मक़सदु त पी ए जो स्क्वायर बि जेको आहे सो बराबरि थींदो पी बी स्क्वायर जे. त पी ए जो स्क्वायर करे वठोसि. ॾिसो एक्स वाई पॉइंट आहे, हिन मां एक्स मां ही माइनस कंदासीं, हीअ थींदो एक्स माइनस 1 माइनस ए जो होल स्क्वायर ऐं प्लस हिन मां ई कंदासीं वाई माइनस 1 ऐं प्लस ए थींदो, प्लस ए थींदो. ॾिसो हीअ -1 माइनस ए, -1 प्लस ए जो होल स्क्वायर बराबरि हिन मां वरी कंदासीं एक्स माइनस ए ऐं प्लस 1 जो होल स्क्वायर ऐं प्लस हीअ थींदो वाई माइनस ए माइनस 1 जो होल स्क्वायर. हाणे स्क्वायर छॾींदा अचो, एक्स स्क्वायर -1 जो स्क्वायर थींदो +1, माइनस ए जो स्क्वायर थींदो प्लस ए स्क्वायर. हिननि ॿिन्ही जी ज़रब उन जी ॿिन्ही थींदी -2x. हिननि ॿिन्ही जी -1 ऐं माइनस ए थींदी प्लस ए, त उन ॿिन्ही थींदी +2a. माइनस ए ऐं प्लस एक्स ज़रब थींदी -ax ऐं ॿिन्ही थींदी -2ax. ठीकु आहे, वरी हिन जी करे वठो, हीअ थींदो वाई स्क्वायर -1 जो स्क्वायर +1 प्लस ए स्क्वायर. हिननि ॿिन्ही जी ज़रब -y ऐं ॿिन्ही थींदी -2y. हिननि ॿिन्ही जी ज़रब थी -a ऐं ॿिन्ही थींदी -2a ऐं हिननि ॿिन्ही जी ज़रब ay त ॿिन्ही थींदी +2ay बराबरि. हिन कंदासीं बराबरि. हलो हिन हेठि थो करे लिखांसि मां, छो साॻियो अची वञे जेके जॻह तव्हांखे नज़र बि अचे ऐं थोरो वॾो आहे त हमेशह हेठि करे लिखंदासीं. मां हेठि थो करे लिखांसि बराबरि. हीअ हाणे अच्छा एक्स जो स्क्वायर थींदो एक्स स्क्वायर प्लस ए स्क्वायर प्लस 1. हिननि ॿिन्ही ज़रूरत थींदी -ax ॿी -2ax. पर हिननि ॿिन्ही ज़रूरत -a त उन ॿिन्ही थींदी -2a ऐं हीअ थींदो +x ॿिन्ही थींदी +2x. अच्छा वरी हीअ प्लस वाई स्क्वायर ऐं प्लस ए स्क्वायर प्लस 1 हीअ थींदो -2ay
ऐं त माइनस ए माइनस वन प्लस ए थींदो प्लस टू ए ऐं माइनस वन इंटू वाई थींदो माइनस टू वाई। हाणे जेके साॻिए निशान वारा कैंसिल थींदा छो जेकॾहिं हीअ प्लस एक्स वारे पासे माइनस थींदो एक्स स्क्वायर प्लस एक्स वारो साॻियो निशान आहे कैंसिल ऐं प्लस वन में कैंसिल ही प्लस ए स्क्वायर में कैंसिल माइनस थी वेंदा ही माइनस टू एक्स आहे ही माइनस टू एक्स आहे इहो कैंसिल कोन थींदो प्लस टू एक्स सां बि कैंसिल कोन थींदो ठीकु आहे प्लस टू ए ऐं हिन पासे प्लस टू ए एक्ज़ेक्ट हुजो त कैंसिल थींदो न थींदो प्लस टू ए आहे हिन पासे कैंसिल थींदो ही प्लस टू ए ही माइनस टू ए एक्स हीअ आहे माइनस टू एक्स हिते आहे माइनस टू एक्स कैंसिल थींदो ऐं वरी प्लस वाई स्क्वायर हिते आहे प्लस वाई स्क्वायर कैंसिल थींदो बिल्कुलु ऐं हीअ आहे प्लस वन हिन प्लस वन में कैंसिल थींदो ऐं प्लस ए स्क्वायर आहे प्लस ए स्क्वायर में कैंसिल थींदो माइनस टू आहे हिन पासे एक्ज़ेक्ट माइनस टू आहे हूंदो त कैंसिल थींदो बिल्कुलु माइनस टू आहे कैंसिल थींदो माइनस टू ए आहे हिन पासे माइनस टू ए कैंसिल थींदो प्लस टू ए वाई आहे टू ए वाई ठीकु आहे टू ए वाई हिते किथे आहे प्लस टू ए वाई हिन पासे प्लस टू ए वाई किथे हूंदो त कैंसिल थींदो माइनस टू ए वाई कोन कैंसिल थिए हाणे हीअ ॾिसो ही माइनस टू एक्स ऐं प्लस टू ए वाई साॻियो ऐं प्लस टू एक्स हिन पासे थींदो माइनस टू एक्स ऐं हीअ माइनस टू ए वाई हिन पासे थींदो प्लस फोर ए वाई माइनस प्लस टू ए वाई साॻियो इज इक्वल टू ज़ीरो जे हाणे करे माइनस टू एक्स माइनस फोर एक्स ऐं प्लस फोर ए वाई बराबरि ज़ीरो जे माइनस फोर कामन वठो बाक़ी एक्स माइनस ए वाई इज इक्वल टू ज़ीरो जो आंसर आहे ग़लती कान थी ॾेखारण जवाबु इहो ई आहे हाणे हीउ क्वेश्चन नंबर चोथों ॾिसो महिनत ॾाढी थो कराए ॾाढा बेकार क्वेश्चन्स आहिनि हाणे ही ॿ कर्व्स ॾिए थो ऐं इहे चए थो तव्हां सॉल्व करे ऐं प्लॉट करे इन जो पास वारा आंसर कढो इन मां पहिरियों पार्ट करे थो वठां हीअं ॾिसो पहिरियों क्वेश्चन आहे पहिरियों चए थो 4x माइनस वाई प्लस 4 इज इक्वल टू 0 and 2x plus y minus 1 is equal to 0 असां ही ॿ कर्व कढंदासीं ॿिनि जो ग्राफ कढंदासीं पहिरियों हिन जो ग्राफ कढंदासीं हुन जो कढंदासीं हिन जेकॾहिं वाई कयां त वाई बराबरि थिए थो माइनस 2x सॉरी वाई बराबरि थिए प्लस 2x प्लस 4 जे त सॉरी पहिरियों हिनखे कर्व खे कंदुसि पहिरियों थो सॉल्व कयो हलो सॉल्व करे वठोसि हिनखे सॉल्व करणु सवलो आहे बिल्कुलु सॉल्व जेकॾहिं कंदो त माइनस में 8 कयो त माइनस वाई प्लस वाई कैंसिल 4x ऐं प्लस 2x आहे 6x प्लस 3 बराबरि 0 जे त 6x बराबरि थींदो माइनस 3 जे त x बराबरि थींदो माइनस 3/6 त x बराबरि थींदो माइनस हाफ जे माइनस हाफ हिन में विझी छॾियोसि हिन में 2 इंटू माइनस हाफ प्लस वाई माइनस 1 इज इक्वल टू 0 2 में कैंसिल थींदो माइनस 1 प्लस वाई माइनस 1 इज इक्वल टू 0 y minus 2 is equal to 0 तो इन मां थी तो y is equal to 2 जे तो सॉल्यूशन छा थो थिए सॉल्यूशन थी तो माइनस हाफ ऐं 2 ॿिनी जो हाणे असां ही कर्व प्लॉट करे इन में ॾिसंदासीं त माइनस हाफ ऐं 2 ते इहे क्रॉस थींदी वई हाणे ॾिसो ही पहिरीं आहे 4x माइनस वाई प्लस 4 इज इक्वल टू 0 ही पहिरीं आहे 4x माइनस वाई प्लस 4 इज इक्वल टू 0 त हिन मां तव्हां y हिन पासे खणी त y थींदो 4x प्लस 4 जे या जेकर तव्हां पॉइंट्स प्लॉट कंदो स्ट्रेट लाइन आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे स्ट्रेट लाइन आहे तव्हां जेकर ॿई पॉइंट प्लॉट कयोसि त काफ़ी आहे ही एक्स ऐं हिते वाई एक्स खे 0 वठोसि त वाई घणो थो अचे 4 ऐं वरी जेकर वाई खे 0 वठोसि वाई खे 0 त एक्स ईंदो माइनस 1 ठीकु आहे एॾी ज़रूरत ई कान्हे का ॿ पॉइंट काफ़ी आहिनि अच्छा जेकर तव्हां 1 हलो 1 वठोसि मिसाल एक्स जो 1 वठो त वाई जो घणो थींदो 8 ठीकु आहे हलो 3 पॉइंट प्लॉट कयासीं ऐं वरी ॿियो जेको आहे सो ॿी इक्वेशन कहिड़ी आहे ॿी इक्वेशन ॿिन्ही खे करे कढंदासीं ॿी इक्वेशन आहे असांजी 2x प्लस वाई माइनस 1 इज इक्वल टू 0 इहा आहे 2x प्लस वाई माइनस 1 इज इक्वल टू 0 त वाई जेका बाबति थींदी उहा थींदी 1 माइनस 2x जे
हिन जा जेके तव्हां पॉइंट्स वठंदो स्ट्रेट लाइन में 2 पॉइंट काफ़ी बस एक्स ऐं वाई जो हिकिड़ो जेकॾहिं एक्स वठंदो 0 त वाई थींदो 1 जेकॾहिं एक्स वठंदो मिसाल तौर 1 त वाई घणो थींदो 1 -2 -1 2 पॉइंट काफ़ी आहिनि ठीकु आहे 2 पॉइंट काफ़ी आहिनि ॿिन्ही खे थोरो वधाईंदासीं ॾिसंदासीं त हिक ॿिए खे किथे थियूं कट कनि इक्वेशन्स ऐं ड्रा कंदासीं असां पहिरियां त असां ग्राफ कढूं ग्राफ मां हिते आणियां थो ग्राफ आंदोसीं ऐं ड्रा था कयूं हुनखे पहिरियां एक्सिस ड्रा कंदासीं सॉरी पहिरियां ड्रा में थोरो कलर मां चेंज कयां मां हिते थो कयां त जीअं साम्हूं थियनि बिल्कुलु हाणे ॾिसो पहिरियां हीअ ॻाढ़ी बसि हीअ जेको आहे मां कंहिं ॿी में ड्राइंग कंदुसि पहिरियां कलर खे चेंज थो कयां हिकिड़ो ब्लू में थो खणा हीअ वाई इज इक्वल 4x + 4 जो 0, 4 0 1 2 3 4 0, 4 ऐं ॿियो वरी छा आहे 0, -1 0, 0 पॉइंट ही गलत प्लॉट कयो आहे सॉरी ॾिसो हीअ जेको आहे सो x 0 त y 4 ऐं x 0 न पर हीअ ग़लति थी वियो आहे सॉरी तकड़ में ग़लतियूं थियनि थियूं हीअ x मां 1 जेको आहे सो जेकॾहिं हीअ यानी मां y खे 0 कयो आहे त x -1 आहे ठीकु आहे -1, 0 हाणे हिते ॾिसो पहिरियां 0 4 0 4 1 2 1 2 3 4 0 4 ही पॉइंट 0 4 ही -1, 0 -1, 0 ही पॉइंट आहे ऐं वरी छा आहे 1, 8 1 8 1 2 3 4 5 6 7 8 1, 8 1 2 3 4 5 6 7 8 अच्छा हाणे हिकिड़ी लाइन कढंदासीं असां लाइन अची कोन थी ॾिसो पॉइंट सही प्लॉट किया आहिनि y = 4x + 4 x 0 आहे त y घणो आहे 4 और x -1 आहे त -4 + 4 0 आहे 0, 4 हीअ 0 1 2 3 0, 4 ऐं -1, 0 ही पॉइंट ठीकु आहे ऐं 1 4 + 4 8 ही छो पॉइंट थोरो 1 2 3 4 5 6 7 8 आहे सही पॉइंट पर अलाए छो गड़बड़ थी वञे ॾिसण में ग़लती थी थिए ईअं मुंहिंजे ख़्याल में ग्राफ थोरो सही न आहे हिननि ॿिन्ही खे असां मिलायूं था हितां लाइन ड्रा सही कोन थी थिए तव्हां ग्राफ हूंदो तव्हां जेको आहे मिंट में ड्रा कंदो मूंखे त हिते कैलकुलेटर ते कंप्यूटर ते ड्रा करणी पए सही ही बेसिकली हेठि बीहंदी लाइन हेठि बीहंदी पर हाणे हेठि कोन ॾिनी आहे हलो हिकु इहा लाइन थी वई हीअ असांजी लाइन थी कहिड़ी हीअ त हेठि वञी सघे थी पर मुंहिंजी थोरो सही कोन थी अचे पहिरें में हीअ आहे y यानी 4x - y + 4 = 0 हीअ लाइन आहे असांजी 4x - y + 4 = 0
अच्छा हाणे हीअं था कयूं y इज़ इक्वल 1 माइनस 2x ठीकु आहे y इज़ इक्वल 1 माइनस 2x मां ॿिए कलर सां कढंदुसि ॿिए कलर सां 0,1 0,1 ही पॉइंट आहे 0,1 ऐं 1, माइनस 1 1, माइनस 1 ही पॉइंट आहे हिन ॿिन्ही खे मिलाईंदी उन्नति सही है ना ही आहे त ही पॉइंट तव्हां ॾिसो ही जेको पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे ॾिसो असां पहिरियों घणो जो हल करियो आहे हिन जो करियो आहे -1/2 ऐं 2 त ही ॾिसो ही -1/2 ऐं यकीन ही -1/2 ऐं थोरो ॾिसो तक़रीबन साॻियो आहे -1/2 ऐं 2 अचे थो या न सॉल्यूशन त ईअं असां कढंदासीं ऐं ईअं सॉल्यूशन ईंदा मुंहिंजो थोरो एक्ज़ेक्ट कोन थो अचे पियो छो जो ग्राफ जेको हीअ आहे मूंखे लॻे थो त असांजी लाइन थोरी थी वञे त जेकॾहिं फ़र्क़ु थो पए तव्हां एक्ज़ेक्ट ग्राफ ते कढंदो पेंसिल उतां जा जवाब अची वेंदा ठीकु आहे त हीअ तव्हांजो अॼु जो लेक्चर हाणे हिन में तव्हांजा ॿिया जेके आहिनि हिन जो क्वेश्चन इहे तव्हां छो ग्राफिकल आहे तव्हांखे मैथड ते सेखारे छॾियो हीअ तव्हां सभु कढी छॾियोसि क्वेश्चन नंबर चोथे जा ॿियो चोथों जो मां तव्हांखे ॿिए दफ़े सुभाणे ऐं वाई इंटरसेप्ट ग्राफ ऐं ॿियो कुझु सेखारींदुसि तव्हांखे ठीकु आहे ड्रा जी जेका ड्रा अचे थी लाइन जी उहा तव्हांखे थोरी तकलीफ़ थिए थी ऐं वक़्तु ज़ाया थिए थो हिते तंहिंजे करे बहरहाल हीअ मूं तव्हांखे कढी ॾेखारियो ॾिसो हीअं थींदो एक्ज़ेक्ट ॾिसो हीअ जेको आहे -1, -1/2 ऐं 2 जो सॉल्यूशन अची थो वञे सॉल्यूशन ईंदो एक्ज़ेक्ट तव्हांजो इहो ग्राफ कट कंदा ऐं तव्हां ॾिसंदो ठीकु आहे तव्हां जेको लाइन तव्हां हीअ कढंदो त कट कंदा ऐं बिल्कुलु जेको पाण हीअं असां शो करे सघंदा आहियूं जिते कट थींदो आहे ग्राफ मां शुक्रगुज़ार आहियां तव्हां दोस्तनि जो हाणे जेको आहे सो मां निशात एजुकेशन कमेटी जमायत लुआरी शरीफ़ ऐं निशात तंज़ीम जमायत लुआरी शरीफ़ कराची रीजन जे तरफ़ां तव्हां मां ख़ुदा हाफ़िज़ चवंदुसि वधि में वधि तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब बि कयो ऐं लाइक बि कयो वीडियोज़ खे महिरबानी सुभाणे वरी तव्हां सां हिन वक़्तु मुलाक़ात थींदी इंशाअल्लाह तेसिताईं अल्लाह भाई ख़ुदा हाफ़िज़